का करियो बतिए थोड़ा सा भी फीलिंग ना होके दे। मर तो नदी चल के बाद तो तुम ऐसे ही बुझी के मरता बाहर में मर से हमारे बाहर गइल बना तब से हमारे कौन पकड़ देबे ना एक दिन फोन करे के बाद ना एक दिन ओकर चिंता बोए गौने करा के भाग गइल आज तक ओकरा बुझाइल ना कि कैसे रहत होई कैसे जियत होई सारा सब हनी के मर्द बड़ा सन के भीरी ले ले लेके सुत तड़सन भीरी भी रखत तड़सन आ उ हमार मर्द हमरा से दूरिए रहते बुझेबे ना कल कि मर्द ह कि मौगा ह रुको बे आज फोन लगाओ तनी का ना उठैन खाली कंपनी में इति करतन दूसरा हमरा लागत कि कोनो पटा ले बन कि का जाके बहरे में समझ में ना आवेला लगाओ तनी फोन नती फोन नहीं कन उठावत इतना जल्दी इतना उन लोग के काम बिजी हो गइल बा हमरा से ज्यादा उनकर लोग के काम में बिजी बा हेलो का कहतनी तनको तारा बुझात हुए आए बताई गावना करनी गावना करा के उजे चल गइनी कहियो आज के दिन हम कभी सोचनी है कि कैसे बिया कैसे नहीं के कहतनी का नती उ आ पूरा जवानी हमर ऐसे ही पानी में दहत हुए आय अच्छा ये सब बात बोगे देखो ढेर बोलो मत कह ना कुछ 4 गो रख ले बनी 10 गो अंडी पटा के रख ले बनी त का करिए सर बतिए कम से कम हमरो समझ न हम का करी बताई गावना करनी गावनो एको लइका फैका ना भइल सन गांव टोला मोहल्ला के लोग का बोलत का से का ताना मार के जात हुए हम जाना तनी तू न तू मौके बाड़ तू ऐसे ही बतिए बा यही से तो गरियावे नहीं तो कहलो कि गरियावे ले हमरा के जब देख जब एना तू सुना नहीं के करे के ना तो बोला हम जब तू 4 गो रखबा तो हमू 10 गो रख ले हम ऐसा कोनो बात नहीं खे अच्छा हाँ तू खूब पटावा न तू आवत तारा मुड़ी ऐठ के चूल्ही में झोका तनी कैसे हम तो अपने पे बर्दाश्त कइए लेन हम तो दूसरों के जवानी देख के बर्दाश्त कर ले हम नती तू तहारा आग लागल बा का जवानिया में दूसरा घर लगे जा तड़ हाँ अच्छा तो हमू देखिए ले तनी ठीक बा तू देखत रह ना तू 10 गो रंडी रख ले बड़ा ना तो हमू रखा तनी अब तहारा तब पता चली केवल हम ना कभी सोचल रही ना कि ऐसा हमारा मर्द किस्मत में तो पड़ी ना मौगी चिन्हा ना चन्हा के ना बौरा है अब बताइए हम कहाँ केकरा लगे जाए थोड़ा सा भी तो समझ ले रहता हमरा के कि हाँ ओकर मतलब गावना करनी चल गइल कि एको लइका फैके हमरो तरस करेला ना कि हमू लइका फैके खेलैती है पूरा जवानी ऐसे ही हमर लागत कि फिपिया बन के एकदम धक धक करत हुए कब के करे भी जाई हमार ना मन करेला एक समनी के मर्द बड़ा सन के लेके सुतत सब कहेली सन कि हमार मर्द हमरा भी रहेला बड़ी प्यार करेला रात भर प्यार करेला लेकिन हमार मर्द तो मौगा बाकी कहियो पूछबो ना करला कि हाँ तोरा से प्यार करम हम हाँ ना तू जानत नहीं कि तू कितना प्यार करला हमरा ले देखी हमरो बतिए समझ जल्दी आ जी ना बाहर से देखी हमार जिंदगी से बढ़ करके रल कमाइए बोगे 1 मिनट लग ये कर दें जी अरे हम कुछ नहीं करत देखो थोड़ा बाद में फोन करतनी सुना ना का तू कोबई से बतियावत रहलो नो तो हम सब सुनत रहे ठीक नो देखी रहुआ हमर सुन रहे ठीक बा हमर मर्द यही सब सोचने न कि तार ख्वाहिश हम पूरा करम है यही से सोचने कि तार हम ख्वाहिश पूरा करब तू कोबई से बतियावत रहो कि होइसे नहीं के होत होइसे नहीं के होत ई नहीं के होत हौ नहीं के होत तो हम सुनत रही तो हमारा माया लागल हम कहनी कि अरे यार लागत है कि मेरा एकदम सकेता में पड़ल बिया लागत है कि हमारे कुछ करे के पड़ी तार देखी रहुआ हमर भी से जाए ठीक बाद हम ही कुल में के लकी ना औरत ना है अरे हम जान परिवार बउए सुनो ना हम जानते नु कि तार जवानी एकदम उछलत ठीक नो आ तू टेंशन मत लो हम तार सब हम पूरा करब ठीक बा हमर मर्द आजी हम मर्द बा तू पहले हमरा के समझे के कोशिश कर कभी दिक्कत ना होई तारा
का करी उ बतिया थोड़ा सा भी फीलिंग ना होखे दे। मर तो नदी चल के बाद तो तुम ऐसे ही बुझी के मरता बाहर में कम से कम हम सोचती बुझाइल हमका कने हां निमन से समझ का सोचत रहल कुछ ना सोचत रहनी है ठीक है कहत ही रहो लेकिन जा रहुआ हमार फीलिंग के समझ गई अपने बड़ी बात बवे ठीक बा का करी हमर मरद नती इतना मौका बा न कि जाके बाहर में पता ना का में का करत हुए उहे सुन के तार बातें सुन के हम ओइनी है कि बताओ मर्द के तू इतना रिक्वेस्ट करत रhu आए वो मर्द आवत नहीं खे आए उने वो मजा लेता तो कम से कम जब वो मजा उने लेता तो तू मजा हमारे साथ लो ना का दिक्कत बा जब बोले तब चलिए सच में सची में कहत नहीं तू हमारा बहुत अच्छा लागेलो बहुत मन स्मार्ट लागेलो लिपस्टिक मरले बड़ा इतना मस्त लागत रहो बताओ तारा पर के ना मरी ये बात लेकिन का करन जी देखी मतलब शादी ब्याह हो जाता है वो मर्द के ऊपर ना सब कुछ रहेला तू टेंशन मत ल मर्द सही ना रहे तो मान लो आदमी के तो टेंशन आवे ना करी तू टेंशन मत लो उनका तनिको से तारा याद ना आई ठीक नो तू खासा हमरे याद करबो सच में हां एक बार तू प्यार करके हमारे से देखो ना फिर तू कबहू हमारा के ना भूलबो का करी जान तनी मजबूरी बा बस ठीक नो चली चले के नो चलो नो और एगो काम करा अपन नंबरवा हमरा के दे दो ठीक नो ठीक बा पहले हम ओइलवा दो डायल कर दे मोबाइल में आ जो मन करी तब तू हमरा के कॉल करियो ठीक नो दो घंटी जाए लागल ठीक नो काट दो करा के काट दो आई हमार पर्सनल नंबर है ठीक नो कोई बजे तारा दिन ना लगी एक बार कॉल करी हम तारा भी आज तब तक चलो तनी कि सब मिल लिया जा होने ठीक नो चलिए